भाई जितने भी लोग हैं पीछे बैठ जाएं, बैठेंगे तो फिर साहब को मैं दावत खिताब दूंगा। प्लीज रास्ता दें, पीछे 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 भाई। खुदा तव्हां सभिनी खे ख़ुशि रखे, तव्हां तकलीफ़ कई इन दावत में जलसे में तव्हां शिरकत कई, तव्हांजी महिरबानी। हे नवाब शाह, इन जो हाणे नालो चेंज थी वियो आहे, हे साॻियो ई नवाब शाह आहे जाथां आसिफ अली ज़रदारी साहब फ़ैसिलो कयो लोकल गवर्नमेंट जे इलेक्शन में काउंसलर जे लाइ इलेक्शन विढ़ण जे लाइ, त ज़रदारी साहब काउंसलर भी इलेक्ट न थी सघियो। उन खां पोइ इहो साॻियो ई नवाब शाह आहे जाथां ज़रदारी साहब ॿीहर फ़ैसिलो कयो मरहूम ज़ियाउल हक़ साहब जे दौर में जो सूबाई असेंबली जो मेंबर थींदो, त साईं जी ज़मानत इन ई नवाब शाह में ज़ब्त थी हुई, इलेक्ट न थी सघियो। ऐं हाणे भुटे मरहूम जे नाले ते सॼो ख़ानदान भी इलेक्ट थियो आहे। भुटे मरहूम जे नाले ते बेनज़ीर साहिबा जे नाले ते इन्हनि फ़ाइदा भी खयां, लेकिन ख़ुदा जी शान ॾिसो, मरहूम ज़ुल्फ़कार अली भुटे जे कंहिं भी ख़ानदान जे फ़र्द वटि पीपल्स पार्टी जी टिकट न आहे। हाकिम अली ज़रदारी जे ख़ानदान खे पीपल्स पार्टी जी टिकट ॾिनी वई आहे, जॾहिं त पार्टी ज़ुल्फ़कार अली भुटे जी हुई। हिते 8-10 सालनि खां जो हुकूमत रही, उन में असांजो काश्तकार तमामु पोइते हलियो वियो। जिथे भी ज़रदारी साहबनि जी बनी हुई, जिथे उन्हनि बनी ख़रीदारी कई, कंहिंखां ज़ोर ते ज़मीन वरिती वई, जिथे भी ज़मींदारी ज़रदारी साहब जी हुते पाणी हुयो, लेकिन बाक़ी सिंध वारनि खे पाणी जी तमामु वॾी तकलीफ़ हुई। कणिक जॾहिं लहंदी हुई, कणिक जे सीज़न में कणिक जी बोरियूं सभु विकामजी वेंदियूं। काश्तकार वटि फूड डिपार्टमेंट ताईं कणिक पहुचाइण जे लाइ कोई ज़रियो न हो, छो जो बोरियूं मिलंदी बि न हुयूं। साॻे ई काश्तकार खां 1100 में कणिक ख़रीद करे सरकार जो कयो। सीज़न शुरू थियण खां अॻु में कराची में मिल वारनि खे, शुगर मिल वारनि खे घुरायो वियो। अनवर मजीद साहब जे दफ़्तर में मीटिंग थी, हुते शुगर मिल वारनि खे इहो चयो वियो, साहब का हुक्म है 100 रुपए मन की कीमत देनी है, 1 पैसा ऊपर नहीं देना है। सब शुगर मिल वारा खामोश थी विया। छड़ो कोई शुगर मिल में सिंध में जिन्हनि जवाब ॾिनो, हिकु भटियारी ॿी सांगड़ शुगर में, उन्हनि चयो कि साईं काश्तकार असांजो पंहिंजो आहे, असां नथा ॾेई सघूं, छो जो असां काश्तकारनि सां, नंढे ज़मींदारनि सां वाइदो करे आया आहियूं। तव्हां असांखे कमंद पहुचायो 140 रुपए जे हिसाब। अगर 120 थी वियो, 100 रुपयो थी वियो, असां तव्हांखे 140 भरे ॾींदा। अगर 140 खां मथे रेट कमनि जो थिए थो, असां सां बि तव्हां हिसाब कयो, असां तव्हांखे भरे ॾींदा। जंहिं ते कुझु धमकियूं बि ॾिनी वयूं, जेको नताइज जे लाइ तव्हां तयारु थियो। सांगड़ शुगर मिल वारनि खे इहो बि चयो कि करम आपकी मिल जो है चलने नहीं देंगे। जैसे सांगड़ शुगर मिल वारनि चयो भाई पिछले साल भी हमें नुकसान हुआ था, मेहरबानी करो कुरियर भेज के हम मिल सील करा दो, हमें मिल चलानी नहीं। अगर चलाएंगे
तो कीमत हम देंगे। खुदा खुश रखे हमारे चीफ जस्टिस को, जिसने मिल वालों को बुलाया अपने कोर्ट में और लाइन की तरफ से खड़ा किया और कहा कि ये कीमत देनी है, नहीं तो हमारा काश्तकार तबाह हो जाता, रुल जाता, जो अभी भी रुल गया। न पानी मिलता है, न उनको बोरियां मिलती हैं कि अपनी फसल पहुंचा सके फूड डिपार्टमेंट तक।